जेको ज़ुल्म करे ज़ालिम ते ज़मींदार खां भज परे। ओ जेको कूड़ा वेही केस ठाहे एड़े अमलदार खां भज परे। जेको सतन मझा 70 लिखे एड़ी ओधार खां तू भज परे। जेको पंहिंजूं पाण पथरियूं करे एड़े ख्वार खां तू भज परे। हिन इलियास बबर जी नंढड़ी नसीहत थई। ओ जेको सॾ करे संगत रखे एड़े यार खां भी भज परे। है धक भी लगो जिगरी अथई। पेर भी वया निकरी अथई पो भी तो इश्क करी। बेवफा माण्हू